नमस्कार, प्रणाम। हम बानी आप सबके भाई एक्टर कॉमेडियन भूटाली मैन। फिर से भोजपुरी में बहुत बवाल हो गइल बा। बताई लोग कतना ई खराब लागता महाराज, कतना ई बेकार लागता। बताई हई महाराज, बताई हऊ मैटर तेरी हऊ मैटर का कहल भोजपुरी में नइखे रहे के का विचार। बताव कतना भाई गंदा बात बा ई सब। बताई जा रउवे सब महाराज, ई सब आप सबके बढ़िया लागता। ई कतना बेकार लागता। मार झगड़ा ई कंट्रोवर्सी बस मन एकदम का कहल जाए, एकदम मन उब गइल बा भोजपुरी से। तो हम का कहें आ का त कि सिंगर गावत रह हऊ गाना, हम का त भोजपुरी सिंगरे हैं। तोहनी के बुझाता तोहनी के का कहत रह एकदम बेवकूफ़ बना के रखले बड़ा सा लोग के। तोहनी के बताओ सन अतना ई बाउर हो गल। हमहू भोजपुरिये में काम करी ना, हमहू भी भोजपुरिये में काम करत तनी, लेकिन ई सब कतना बेकार लागता। बताई जा रउआ सब खुद कमेंट करके बताई जा। झगड़ा बराबर प्रमोद प्रेमी संग अभी बीच में भइल बा। अभी काजल राघवानी के भी मैटर चलता। कतना ई बेकार लागता महाराज। बस रउआ सब में बस कमी बा, हम इहे कहब। बस रउआ सब एकनी के ना देखम नु, एकनी के कुछ ना होई। का कहल हमहू भोजपुरिये में काम करले, लेकिन कहे के पड़ेला मजबूरी के चलते। मोबाइल पर एक से एक चीज़ आवता, देखतानी जा, ओकरा के सुनतानी जा। अतना झगड़ा कतना बेकार लागता महाराज। कलाकार के ई कुल चाही। कलाकार एकदम अतना मीठ कठोर होला कि कहीं मत। अतना बेकार लागता। बताई अच्छा नइखे लागत। सब आप सब तनी मनी ध्यान दी जा अपना आप पे, ना तो हम जइया का कहल हमहू बहुत दिन से इंडस्ट्री में काम करतानी। हमरो पता बा एक बारे में, इंडस्ट्री के बारे में, लेकिन ई कुल बाउर लागता। अब का कहल हमहू शूट करतानी। अभी फिल्मे के शूट पर बानी। अभी निरहुआ भैया के बलमा बड़ा नादान, जो कि डायरेक्टर बानी महमूद आलम सर। बहुत अच्छा फिल्म बनता। लेकिन ये सब तनी सुनला के जान तनी मोबाइल एक जगह आदमी रहेला नु, तनी मोबाइल देखत रहेला नु, तो ओही में कुल जावत रहता। तना बेकार लागता। भोजपुरी के कतन कहाँ स्थित महाराज गिरावत जा रहे सब। रिक्वेस्ट बा ई सब रउआ सब से हमारा बहुत ही का हम कहीं कुछ अब शब्दे नहीं क्यों कहेला। आप सब बढ़िया से महाराज काम करी, बढ़िया से नाम बनाई। झगड़ा कैले में का दिक्कत बा? झगड़ा काहे करते हैं अपना में? प्यार से महाराज कलाकार में पहले तो जातिवादी बा। जातिवादी जब तक ना हटी कलाकारी सुधरी हसना। अपना आप में महाराज कलाकार के कौन जाति होला पाति होला? एक दूसरा में लड़ाओ तो जा बजाओ तो जा एक करती दूसरा के भाव कह दे, भाव फलान कह दे। कता नहीं बेकार लागता महाराज। बिल्कुल अच्छा नहीं लागत। आप सब कम से कम आप सब रउआ सब से रिक्वेस्ट बा, जे भी दर्शक देखता रउआ सब कम से कम एकनी के ना देखम नु, एकनी कुछ न कइले सब। आजकल जानते बने मीडिया लोग भाई लोग को मीडियो से हमारा रिक्वेस्ट बा, ताकि इस चीज़ के तन में हल्का सा रउआ सब है थोड़ा सा रखे के बा अपना आप में। भोजपुरी के गंदा महाराज हिंदी कहाँ कहाँ तक पहुँच गया। भोजपुरियों में बा अश्लीलता। ऐसा थोड़ी नहीं कि ऐसा नहीं कि कंट्रोवर्सी टाइप के नहीं के। हमारा तनी अंग्रेजी तनी कमजोर है। अंग्रेजी भोजपुरी में हमने काम करेंगे, लेकिन और कुल ना चाहिए महाराज। पता ना बेकार लगता, अच्छा नहीं खेला एकदम बिल्कुल। आप सबसे रिक्वेस्ट बा कि आप सब बढ़िया बढ़िया काम करी महाराज, बढ़िया से काम करी। हमनियों के काम करेगी क्या कहल जाओ। हम ये कहे आइल रहनी और सब मिलाप रखी अपना आप में बस।